हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। श्रीनिवास रहय काकर घर? राजा बलि के घर में। हाँ, लक्ष्मी के निवास हे। समय बीतत हे, उही समय में शुक्लाचार्य गुरु यो, दैत्य गुरु शुक्लाचार्य, वो पहुंचे लग गे दादा। तब गुरु जी कमंडल धरे हे, माला धरे हे, अउ पहुंचे लग गे गुरु गा, प्रणाम करे लग गे, प्रणाम प्रभु, आव, आव, हे नी? गुरु के चरणामृत ले लग गे। गुरु कोन हो हे दादा? वो पारेच करे बर गुरु बने हो, चाहे दैत्य गुरु हो, चाहे देवता मन के गुरु हो, चाहे मइनसे मन के गुरु हो, गुरु कोई ल बनाव, वो प्रणामेच करे के हो, अउ वो तारेच बर गुरु बने हो। हाँ, प्रणाम करे लगे, प्रणाम गुरु जी। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रणाम करे लगे राजा बलि ल, कथे, बलि, ते तो त्रिलोक विजेता हो गे, हे नी? ये धरती पूरा राजा बन गे हस, लेकिन एक काम अउ कर, कइसे? ते यज्ञ के अनुष्ठान कर, अउ यज्ञ के अनुष्ठान करबे ना, तब इंद्र के पद प्राप्ति होही। राजा बलि कथे, सही कथस गुरुजी? कथे, हव। इंद्र के पद के, हव, तोल प्राप्ति हो जही। त के ठन जग करे लागही महाराज? कथे, 100 जग। 100 जग पूरा होही ना, तहन इंद्र के पद ह तोल मिल जही, ओला कोई रोकने वाला नहीं हे। हव, निर्विघ्न, हव, 100 जग ह पूरा हो जाय। कथे, तब कब से शुरू करबो? कथे, आजेच ले, हे नी? हव, आजे ले जग शुरू। हव, काम करे बर कोई मुहूर्त देखे के जरूरत नहीं। संत महात्मा मन कहाँ के मुहूर्त देखत रहतिन पहिली? जंगल झाड़ी में हे बिचारा हते हे, ओ दारी कैलेंडर ल फलेंडर कहीं नहीं रहिसे। अब तो कैलेंडर ल देखत हन, ओ दारी कहाँ कैलेंडर? वो बइठ गे, आँखी मूंद के देख दिस ते ओ कैलेंडर के बड़े बबा हे वो। हैं? अब अइसे अइसे अभी वैज्ञानिक हे, अइसे अइसे संत महात्मा मन ला ज्ञान हे, त 10 साल के एक एक घांव कैलेंडर बनथे, 10 साल के। हव, वो काशी बनारस जाबे त बड़े बड़े महात्मा मन रखथे हो। 10 साल के भविष्यवाणी हो गे हे अउ कैलेंडर बन गे। हमन राखथन ते साल भर के कैलेंडर हे, उही चइत आही तहन फेर बदलबो, हे नी? साल भर के वाला। अउ वो मन बड़े बड़े महात्मा मन 10 साल के भविष्यवाणी कर रथे, हैं? ये बात नानमुन बात हे, कतका बड़ बड़ ज्ञानी। अउ उही ल देख के वैज्ञानिक मन हा, हमन अइसे करो, पहिली चीज हो चुके हे भइया। हव, वेद पुराण कहाथे तेला आदमी पतियाय नहीं। अउ कोनो विदेश के वैज्ञानिक मन अइसे बनवा, वो वैज्ञानिक बना, ओकर ददा ल बनाही, वो वैज्ञानिक ल भगवान बनाय हे का? बात समझ आथे? अरे मइनसे ल कोन बनाय? मइनसे ल जादा दिमाग ओकर करे, उही तो बनाय हे, दुनिया ल चराचर ल चलाथे, हे नी? त ओकर ले जादा दिमाग वाला हो जाही का मइनसे ह? त भगवान के दिमाग हे अउ भगवान ह देने वाला हे, अइसे कहिके आदमी ह ओकर ऊपर समर्पण नहीं हे। हम करे हन, हम। कइसे? मैं पता लगाय हंव, चंद्रमा में यान ल मैं भेजे हंव कथे। कइसे? त पहिली कतको चल दे, वो तो इसने चल दे, चंद्रमा में पहिली उड़ात ले। नानमुन बात हे, हे नी? ये सब बात। पहिली के संत महात्मा मन नानकुन पावरफुल रहिन गा, आराधना करे, भगवान के आराधना करे चल दे ओमन। हव, कोनो देवता ल बलाय त ओला आना पड़ी। हाँ, तोला जाय के जरूरत नहीं हे, वो देवता तोर करा जाही। नानमुन विज्ञान हे, कतका बड़ रसायन धर रहिन। अउ सबले बड़े वैज्ञानिक अउ रसायन कोन धरे हे? हनुमान जी महाराज। राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन, अइसे रसायन हे वो हा, जे कहि दिही ते हो जाही। अतका बड़ वैज्ञानिक हे हनुमान जी महाराज। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब उही ह तो भोलेनाथ ह तो शंकर जी बने हे। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। राम के काज ल पूरा करे बर हनुमान जी बन के आगे ओहा। जतका ये पात्र हे ना, हाँ, रामायण में ये बेंदरा भलवा बने हे, तेमन कोन हे? अउ सब, हाँ, देवता हे ओमा। हाँ, आगे भागवत कथा मिलही, जतका कन्हैया के सखी हे, गोपी हे, एमन कोन हे? एमन सब साधु हे। हाँ, तब तो भगवान ल देखे बिना नहीं रह सके। भगवान के भाव अलग हे, अउ वो गोपी मन के भाव अलग हे, अउ हमन समझइया मन समझत हन ते भाव अलग हे। कथन कन्हैया बिना नी रह सके, गोपी माँ, हे? वह ओकर घर वाला हे, तब ले वह पति रूप में ओला पाना चाहत हे। त वो कोन हे? वह जगतपति, काली बतात रहे हों का, तीन पति होथे कहिके, हे नी? वो पति ह लुगरा कपड़ा न नहीं आय, अउ वो जगतपति ल मांगत हे, ते ह भवसागर ल पार लगइया हे। त जगतपति के आराधना करे ददा ओमन, गोपी मन, है नी? अब आगे भगवान के काली जन्म होही, अउ जन्म होही तेकर बाद कृष्ण लीला शुरू होही, तब ओ पार पता लगही कि ओ सखी मन कोन हे, है नी? राधा का ए? हाँ, राधा कृष्ण का चीज ए? तेकर सेती ओकरे सन में ओकर पूजा होथे। अउ तो ओकर अउ पटरानी रहिस, रुक्मणी सन में नी हो जातिस? काबर नी हो, है नी? तो कल कथा ओकर चलही। हाँ, आगे अब एके दिन थोरे सब ल बता देबो न वो, धीरे धीरे चलथे सब। तो सुमति राखना जीवन में जरूरी हे। पति अउ पत्नी राजा बलि अउ विंध्यावली दोनों झन जग अनुष्ठान में बइठ गे ददा। बिना पत्नी के जग ह सफल नी होय। हाँ, तब तो गांठ जोरा हे, तब तो गाना बने हे। सातों जनम में, तोरे जनम में ठिकाना नहीं हे। सात जनम ह काबर सफल होही? पति अउ पत्नी में सुमति रहा, पूजा करा, गांठ ल जोड़ के पूजा कर, त तो सात कसम खाय हस। आजकल कहाँ पाबे, बड़ा गड़बड़ हे ददा। हव, पति ल पहिली भोजन देना चाहिए, त कहाँ पाबे, पहिली अपने दमोर दात। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रह। कमाय धमाय रहे, खाय के जुआन घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे, तेको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे नी आ। साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करही बिचारा हेर तो कथे, जान ओकरे घर खाबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर न वो, संगा साथी में बइठे ल लागथे, अउ हेरी दिही तउ सूत जही, खाय ल नी देस कथे, लइका ह रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते हे। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जानदार बे अतका अकन खाथे कहिके, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी, पति जूठा परसादी। कइसे? उमे हेर अउ खा, पति जूठा परसादी महापरसादी ए, अउ उमे हेर अउ ते खा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई, अब महाराज तो किहिस दई, त मंदवा के थोरे केहेंव बबा। बने पति, देवता पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं हे। अब ते कोरोना मरत हे, तोला थोरे मारबे, वो तो छीना पाप हे, कहाँ के जूठा ल खाबे ते। ता अब्बड़ कल्लई, हमर गांव क्वारंटाइन में रखे रहिन गा, सब भट्ठा लइन ते मन ला, बाहर कमाय ल गे रहिन ते मन ला, हाँ, स्कूल में राख दिन गा, झिल्ली में दे भात ला, ये दे खाव कही, थारी खवैया झिल्ली में खाही वो, बांच जाय कोंटा कोंटा में, तेल फेंके, ओला कुकुर देखत रहय। कुकुर हा, वो जाय अउ खाय, मैं कहांव, "हे भगवान, ये मन मरही त मरही, ये काबर खात होही?" कही, एक ठन कुकुर नी मरिस। ओ, भगवान सब बर हे भई, हाँ, वो लोग उही म जीना हे। हाँ, पार्टी हो जाथे, शादी हो गे, ते कुकुर मन सब उकर घर पार्टी हे आज यार, जाना हे के। देख, अब वो जूठा ल खा के तोला धन्यवाद दे दिही, नानमुन बात हे। वो जूठा ल खाही अउ तोला धन्यवाद दे दिही। अउ आदमी ह, ते ओला बने बने खवा दे, खीर पूड़ी सब, हे नी? दार ह रब गे रिहिस यार, कहि दिही वो। कतको खवा मइनसे ला, हव, लेकिन वो तोर कुछ न कुछ नुक्स निकाली दिही जी। हव, खाए के जुआन जोरदार हे भइया कही, अउ गली में निकलही तहन, कहूँ खाए ल गे रहे जी, कत हव, दार ह रब गे रिहिस का? त काबर खाए? खा भी लेना ओकर, हे नी, बदनाम भी कर देना, अइसन थोरे हे भइया। जो भगवान तोला दे दे हे, जो भी मिले प्रणाम कर अउ खा, ये बात हे। अउ कुकुर मन, आरू कोनो ल देथन, जूठा ल फेंक दिही गा, ए दे। वो पतरी फेंकथे, तेल देखत, "चलो रे, फेंक डारिस," कही। अउ दौड़ही अउ जाके चांटथे, एक ठन सीथा ल खा के तोला आशीर्वाद दिही, "वाह भइया, अच्छा करे हमन ला खवाए ते, जा तोर घर में भगवान के निवास हो, हे नी, लक्ष्मी के निवास हो।" वो कुकुर मन ह जूठा ल खा के आशीर्वाद देथे, हमन मइनसे ल आरू ल खवाथन ते आशीर्वाद नी देथे। कइसे? कतक पन जीव हे ओमा। हव, वो कोरोना वाला जूठा ल खा दिस, तभो ले एको ठन कुकुर नी मरिस, हे नी? अउ मइनसे ह डर में मर गे। दूसरा ल कोरोना, दूसरा डर में मर गे बबा, कोरोना हो गे एला कही। ता एक ठन गाना बने रहिस पहिली, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। कई झन डरे मर गे। अब मरे बर डर रही ते भगवान ल पाही? कइसे? मरे बर डर रथे ते भगवान ल नी पाय। भक्त प्रहलाद चिता म बइठ गे। काली कथा सुने हो, भक्त ध्रुव जंगल में चल दिस, सबरी माता जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। प्राण ल सौंपिस त तो भगवान मिली, बिना प्राण ल सौंपे भगवान नी मिले। हव, जे मरे बर डर रथे तेल भगवान नी मिले ददा। अउ अंतिम कगार में ही भगवान के प्राप्ति होथे, ये बात हे।